सेठ जी, सेठ जी, मोला कुछ पैसा के जरूरत रहिस हे। कतिक? 1 लाख रुपया सेठ जी। 1 लाख? नहीं, नहीं भाई, अधिक पैसा मैं तोला नहीं दे सकों। कहीं वापिस करे के टाइम धपोर देबे ता। भरोसा करो सेठ जी, मैं आपके पाई पे वापस कर दूंगा। लेकिन ब्याज लगही 5%। 5 का सेठ जी, आप 10% ब्याज ले लो। का बात है सुखीराम, लाटरी वाटरी लगे का, जो 10% ब्याज दे बर तैयार होगे? अरे मोर नहीं सेठ जी, मोर बाई के लाटरी लग गे हे। हमर खटाखट खटाखट भैया के सरकार अवइया हेबे ना, फिर देखबे कैसे खटाखट खटाखट हर महीना मोर बाई के अकाउंट में 8500 रुपया आही। अब मोर बाई के पैसा मतलब मोरो पैसा, अब फार्म वार्म सब भर लेंव भाई। अच्छा। बहुत बहुत धन्यवाद सेठ जी। देश में एक बार फिर से मोदी की सरकार बनने जा रही है। अब किसको कितनी सीटें मिली हैं, ये हम आपको बता देते हैं। कैसे सुखीराम, कहाँ भागत हस लुकाए लुकाए? मोर पैसा ला कब देबे बे? 3 महीना हो गे, न मुद्दल ला दे हस, न ब्याज ला। कैसे करों सेठ जी, ये खटाखट खटाखट के चक्कर में मैं बर्बाद हो गयों सेठ जी। तोर खटाखट खटाखट के मंत्र तो नहीं चलिस, लेकिन मोर पास एक मंत्र है पैसा निकाले के। का मंत्र सेठ जी? बदाभत, बदाभत, बदाभत।